अबे मौसी, अरे का सब्जी खात हस मौसी? आई? अभी मजा आएगा ना भिड़ू। बता नो। भाजी खाथन, चिकन खाथन। भाजी अवे का रे? हई, हई। चिकन कि मुर्गा? टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। मुर्गा नहीं कहा। अच्छा, ये मन शहर में रहते गा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? छत्तीसगढ़ में छट्ठी होही बिहान दिन कुकरी, शादी होही बिहान दिन कुकरी, कोई मरही बिहान दिन कुकरी, अउ घर पूजा होही बिहान दिन कुकरी। कुकरी बिना काम नहीं चले। कोई मरत तक बिहान दिन कुकरी खाही, बिस्तर भात में सुकसी ल छोड़ के कुकरी खाथे। आज सत्यनारायण की पूजा, काली सगा मन बर कुकरी बनाथे। ऐसे है छत्तीसगढ़ के। अउ आदमी मन बर भी कुछ बोल दे, दारू वाले। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। मैं दारू वाले मन बर कुछ नहीं बोलों दादा, मन कहीं करे। आज छट्ठी है त काली जुआर दारू, पूजा है त दारू, शादी है त दारू, चिकन पार्टी, झगड़ा करना है त दारू, सुख चाहिए त दारू, दारू। कोई ल कुछ बोलना है त दारू। लइका मन ला गारी देना है त दारू। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। मौसी खुश हो गए। आओ।